तो आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके दर्द भरा भोजपुरी बेवफाई मैटर आ बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी। दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो गाना बज जाई भैया। चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, तुकबंदी मन पसंद के नइखे मिलत, मैटर मन पसंद के नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी, एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नइखे। रउआ जइसन भी गाना चाहत होखब लिखवावे के, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग, चाहे हिंदी में, चाहे भोजपुरी में, हर तरह के गीत मिल जाई भैया बिल्कुल उचित चार्ज पर। काहे कि भैया हर तरह के मैटर हम लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे भक्ति भजन, सीजनली कौनो प्रकार के गाना खतरा बेहिचक रउआ संपर्क कर सकीले। और डिस्क्रिप्शन में वहाँ पर नंबर दे दिले बानी। कहल चाह भैया कि चैनल पर अगर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया-नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मुखड़ा देखिए कैसे गाओ के बाटे, मुखड़ा बाटे आज के। अरे आज भी चेहरा उतरत नइखे नजरी से जान, अरे जब जब याद करिए सोनावा दिल में उठे तूफान, कि आज भी चेहरा उतरत नइखे नजरी से जान, जब जब याद करिए सोनावा दिल में उठे तूफान, तड़प तड़प के बिताई सारी रतिया, आ देखी के लुभा गईनी मासूम सूरतिया, देखी के लुभा गईनी मासूम सूरतिया। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। वीडियो पसंद आली तो एगो लाइक करब, कमेंट करब। अगर चैनल पर पहली बार आइल होखम तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।